संगवारी हो, 6 बजे में 12 मिनट बाकी हे। वो हालत ये खराब हे कि सब्जी कुछ बिक्री नहीं हे, एको कन बिक्री। 40 बेचत हन तो अब 30 लगाबो। टुकनी हे कदा होती? आज जोरे नहीं हे गा टुक। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी मैं आ गे हूँ हमर बाजार, अउ बाजार आज हमर गांव हरे, अउ बाजार में आज सब्जी लगाए के तैयारी चालू हे, काबर कि पहली बार अभी मैं संघरे हूँ सब्जी लगाए वाला में। पहली सब्जी लगई में संघरत नहीं रहे, पूरा सब्जी ल दाऊ हर लगा डरे ना, तब आवत रहे हूँ। त ए दरी सब्जी पूरा अभी लगाए के बचे हे, अभीच ए दे उलदे हन, अउ एती नीचे साइड कुछ सब्जी ह ढुलय मत किक नहीं, मैं ह एहे लगावत जात हूँ पोता। त संगवारी हो देख सकथो, सब अब लगावत हे एदे सब्जी मन ला। अउ दाऊ ह अगले बाजार मुनगा नी लाए रिहिस, ए बाजार फिर से मुनगा लाहे। अउ सब्जी मन भारी आवत हे संगवारी हो, बहुत दिक्कत हे। वहाँ देकर आमा भी आहे, आमा आहे, दाऊ ल शौक लगथे आमा लाए के, मगर मिही मना करथों। आमा लाए के तोर शौक लगथे बेचे के। भैया, एक दरी पहली बार, एक के बेर आज तक 4 साल में एक बेर आमा लाए रहे हो पहली बार, अउ 2 किलो नहीं बेचे रही भगवान का। इंचे गांव बाजार में लाए रही। संगवारी के वापस मंडी ले गेन, लेत दे मुहा बिकवान। तो ठीक है संगवारी हो, अभी आप मन ब्लॉग में बने रहो। एला पूरा काय करथे, एला लगाथन बाजार ला। मुनगा एकदम एक नंबर हे। अउ एहे वाला तिकोना मुनगा नो हरे, एह गोल मुनगा हरे। बहुत दिन हो गे रिहिस हे तिकोना मुनगा आवत रिहिस, तेकर वजह से लायल तक छोड़ दे रिहिस हे। अउ एह ग्राहक मन के ध्यान रखे लगथे, भले महंगा बेचबे मगर माल अच्छा लाय लगथे। एकर बारे में अउ आज बहुत सारा ला हे मुनगा। के किलो हे? ये 25 किलो। 25 किलो। तो ठीक है संगवारी हो, आप मन अभी ब्लॉग में बने रहो। टमाटर 20, टमाटर 20, टमाटर 20। बरबट्टी कैसे किलो है? टमाटर 20। वो भी बढ़िया है। झिल्ली के लीम डाल रहे हैं इसका दाम। बहुत बड़े बड़े देगा। डाला है मैं। बड़े आदमी बड़े बड़े खाई लिए। का छोटे आदमी, तो हमन तो बड़े आदमी, का छोटे आदमी, सब बड़े आदमी। टमाटर 20, टमाटर 20। टमाटर खाए बड़े आदमी। 1.5 किलो दे दे। 1.5 किलो। तो नीचे में रख, हाँ। टमाटर 20, टमाटर 20 रुपए किलो, छांट के लो। संगवारी हो, धीरे धीरे चिल्लाए लगही, महू ला चिल्लाए सीखे लगही। अउ का दो? 10 के मिर्चा। हाँ, चिल्लाबे ना काकी, तब आथे वो। भले गली मत चिल्लाओ। हाँ, भले गली में मत चिल्लाओ, बाजारों में नहीं चिल्लाओ, आदत नहीं। टमाटर महंगा नहीं है, सस्ता है, 20 रुपया का है। जाओ, लेट भी से। टुकनी दे दे चाची ले। हाँ, हाँ, हाँ। हाँ। खराब उराब होई तो उसी बार चुपचाप फेंक दो, आए। आधा किलो। गोभी कैसे दे? गोभी 40 रुपए किलो। और मिठाई गारंटी? मिठाई, मिठाई गारंटी। पाउडर ही नहीं है, सब्जी साग बने के बाद वापस पाउडरिन होई था। कराही छुड्डा। हाँ, अच्छा। तो उही मा तो खाही, हाँ, थोरे खाबो। 600। करेला 10 रुपये पाव। 800 ग्राम। कतेला ज्यादा चलही? 3 पाव हे। भांटा 15 का आधा। अउ कुछु नहीं ले। 20। भांटा कतेकन? 1। हाँ। हाँ, 50। कितना दिन? 60, 70। हाँ, उधर दे। 80। 20 रुपये किलो। करेला 10 रुपये पाव। टमाटर। 20, 20, 20। 80। 50। के? टमाटर 20 रुपये किलो। कतेकन? 20। 10 के मिर्चा, 10 के मिर्चा डाल। टमाटर 20। शिमला मिर्च 15 रुपया पाव। देखो, गोभी ले ला आज का। कतका हो गा? हाँ। 5 के दे। 40 बेचत हन तो 30 लगाबो। 40 करेला। टमाटर 20, 20। हाँ, ये तो टमाटर 20। हाँ, हाँ। 1 किलो का? के किलो का? ये 3 किलो। 3 किलो। कतेकन भाभी? 1.5 किलो टमाटर, 30। नहीं बने ला। अबे आधा किलो। टुकनी हे का दाव होती? आज जोरे नहीं हे गा, टुकनी ले हे। 1 रुपया लगही झिल्ली के। हाँ? ये काम वाला हे। हाँ, 15 नहीं लगाए। हाँ, 20 में लेके जा सबो ला लेगबे सबो। अब 10 में हमन खुद लाए हन, अउ ये राटन वाटन निकाले हन, छांटे हन घर में। हाँ, त ये 10 रुपया पाव, 10 के मिर्ची अउ 10 के धनिया। के किलो का ये लगा? 1 पाव। ये 2 किलो। 10 के मिर्ची, 10 के धनिया कर। हाँ। 1 किलो। 10 के। 10। पर्री भूरी। पर्री कहाँ ते जोरे नहीं आस आज। डालना। हाव, हाव। 15। हाँ ले। करेला के पक्का मन ला निकाल, गलहा मन ला निकाल। तोर 30 रुपया हो गया, आ जाए। अउ तोर का का नोनी? डाल देना। हाँ? चले, 15 दे दे। भेज गा, 20 के। गोभी 40। हाँ, टमाटर ला सबो लूल दिस हवे। तोर का का नोनी? पर्री दे भूरी। संगवारी हो, 6 बजे में 12 मिनट बाकी हे। वो हालत ये खराब हे कि सब्जी कुछ बिक्री नहीं हे, एको कन बिक्री नहीं हे। आधा किलो मैं बरबट्टी बेचे हंव, देख सकत हो, चुचुटिया ल 3 किलो बेचे हंव, ज्यादा से ज्यादा गोभी आधा बिके, बाकी मुनगा मोर आधा नहीं होए, मुनगा रखा हे, ओखर बाद वहाँ पास होही, एमे वो मुनगा हे, करेला भी आधा बिके, शिमला मिर्ची आधा बिके, सिर्फ टमाटर हे जेन चार करेट लगभग बिक जथे, ओहू नहीं बिके, आधा करेट ना पूरा लूज हे। अउ मंडी कथों गा, बाजार में पूरा टमाटर के खांव खांव हे, टमाटर कम पड़ गे हे आज। अउ सब्जी कहिबे तो सब्जी काखरो ठीक से नहीं बिके। ये देख सकत हो, ये बरबट्टी, ये सब रखा हे। ये भूरी शिमला मिर्ची ल 40 करके बेच दे। संगवारी हो, धीरे धीरे करके अगर इसने ग्राहक आ जाही अउ मुनगा हमर बिक जाही ना, तो अच्छा हो जाही, काबर कि बरबट्टी में फंसे हन अउ करेला भी बहुत सारा बचे हे अउ 28 रुपया किलो पड़े, 400 रुपया पैकेट में करेला लाए रहेन, भरती रही 14 किलो के, तो हमर बहुत सारा पैसा भी फंसे। मुनगा भी यहाँ अउ रखेन पीछे में, तो देखथन धीरे धीरे अगर बिक गे त किस्मत हे। अउ बाकी सब्जी कहिबे तो सबके सब्जी बचे भाई। हाँ, ये दे भाजी वाला के भाजी। तोला? टमाटर भर सबके सिराय हे। तोला? हाँ, ठीक है, ठीक है। तो बने रहो। ए भूरी, जा कहीं ला, नाश्ता वगैरह ला, भजिया उजिया। भूख लग गई। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओला सब ला रख ले। हाँ। ओला अहमदाबाद भेज। जतका भिंडी 10 अउ 10 के 1.5 किलो बिके, बाद किसान भाई मन बरबट्टी ल भाग रख दे, तभो नहीं बिकत। हाँ। संगवारी हो, अभी 7 बजे बर 10 मिनट बाकी हे। अभी समय होए दुख सुख गोठियाए के। अउ ये दरी थोड़ा से हमन लंबा फंसे हन। हमर आगे होई नहीं आए। हकीकत कहिबे त मोर ख्याल से ना पैसा नहीं बने होही, बन गे होही, मतलब पैसा बन गे, कमाई नहीं होए होही। काबर कि एकदम मार्जिन बहुत कम वाला रहिस हे, अउ जेन ज्यादा मार्जिन वाला रहिस हे, वो बिके नहीं। सामान बचे गा भैया। का हे कि बरबट्टी संगवारी हो, 8 किलो बरबट्टी भी बचे हे, 10 रुपये किलो में भी जोड़बो तो 80 रुपये के बरबट्टी हे। चुचुटिया हे, 40 रुपये किलो में लाए रहे हो 3 किलो, तो 40 रुपये खरीदी। तीन पीस गोभी हे, चार पीस हवे ते एक पीस ल मैं अपन झोला अरे चल, 1 किलो गोभी मार, गोभी में तो, गोभी में मार्जिन नहीं मिले, 700-700 ग्राम ला बीच-बीच में देहूँ, काबर कि बेचना रहिस हे। नहीं संगवारी हो, सब किथे, कतना होई, जतना भी होइस हे, दे अइसे किथे, त ये ले ना, 20 दे दे। ये नहीं जाने ना कैसे बेचना है। नानक गोभी है, 700 ग्राम है, ढेंठा है, नहीं लाए, 25 के बेहतर। छोड़, तोर बचे है सबसे ज्यादा। हाँ, तो मैं बतात रहे हूँ, 80 रुपया के तो खैर बरबट्टी बचे, 3 किलो 40 रुपया किलो में चुचुटिया ल जोड़ लो, ओकर बाद 2 किलो अदरक बचे, जेन 60 रुपया किलो में लाए। करेला ल 28 रुपया किलो में लाए हूँ, वो 3 किलो बचे, तो ओकर पैसा है। ओकर बाद मुनगा के किलो भूरी देखबे का? देख तो वजन करके देख, दूध के दूध, पानी का पानी। हाँ, फाइनल हमर तहन अतका म हमर पता चल जाई, जेन भी कमाई है ना, 500-700, 400। नहीं ना, आधा से तीन पाव असन नहीं करेला फेंका है पक्का पक्का। हाँ, वो फेंका है। चल, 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 रख, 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 जल्दी रख। अरे बाप रे, 11 किलो 300 ग्राम, आप मन ह 35 रुपये किलो मुनगा के जोड़ लो। चलो ठीक है, तो अतका समझ आ गे, पैसा मोर सामान के पैसा आ गे, जेन भी मार्जिन है, प्रॉफिट मतलब कमाई वाला बचे, तो वैसे ठीक रहिस हे बाजार ह, ठीक रहिस बाजार। टमाटर बर एक नंबर रहिस अभी। टमाटर के बहुत डिमांड रहिस हे एकदम। 5 करेट टमाटर हा अउ बिक जतिस, अउ इही बाजार ला देख के आदमी मन अगला बाजार के ज्यादा टमाटर लाही, अउ नहीं बिके। बोहा जाही। बोहा जाही। तो ये होथे बाजार। तो अउ हव कोनो का दुख सुख रुवैया? मैं बहुत खुश हूँ आज। हाँ, आ जाओ। चल ठीक है, खुश हस त मत आ। तो मिलथन संगवारी हो अगला ब्लॉग में, नया ब्लॉग में। वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस हो तो वीडियो लाइक करू, चैनल ला जा रांधे गढ़े लगी। तो वीडियो सब्सक्राइब करू, नया ब्लॉग में मिलबो। जब तक के लिए राम राम, जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।